ख्याल में रखे मेरे भाइयों, चराचर में वास करेवाळ चैतन्य शक्ति पारब्रह्म जगतगुरु सेवालाल महाराज आत बेठे हुए सेवालाल महाराजेर परम पूज्य भक्तजन, मातार बहनो, आपणेन मालम छ, 29 प्रांतेर माई बंजारा समाज विकरो हुयो छ, जेर गणना 7 ते 8 कोटी बंजारा समाज। अन सेरो धर्मगुरु पारब्रह्म सेवालाल छ, पारब्रह्म सेवालाल छ। ओन लारे संत महात्मा केगे, ये भूमि पर या मरण चले गए बड़े बड़े सरदार रे। सेवा भायाती मन मोटो दिसेनी, परत नी रे पार रे, परत नी रे पार रे। समुद्र पर मलाण छेनी आणि गोरमाटीन सेवालाल महाराज शिवाय दुसरो देव छेनी। सज्जनो, खर वात काई छ? म एक बंजारा समाजेरो कवि, अखिल भारतीय बंजारा कवि, हरिभक्त परायण राजूदास महाराज पोरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। आतेरो रेवासी वेर बाद 29 प्रांतेर माई मन आणो भईनी। तमार दर्शन मन भईनी, मारो दर्शन तमनेन भईनी करतानी 66 रुपयेरे माई, 66 रुपयेरे माई मार तम आवाज सांभळी चाणो। वोतेती मार कॅसेट सांभळतानी मन तम आशीर्वाद देई चाणो। ईच मुद्दो ध्यानेर माई लेतानी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। अब भाग नंबर 9वां, सेवालाल महाराजेर गराशार लढी, क गराशा कसे तराती चोरी गो, ई तमारे समोर म सादर करेवाळो छूं। ओरे आंग जेना एक शिवाजी नहीं होते तो सबकी सुल्तान होती थी। एक शिवाजी महाराज न रतो तमारो नाम राजूदास, सुखदेव दास, खीरू दास, प्रवीण दास ई नाम कोनी रेवाळ रे। बट आपण काई रेवाळ रे? आमिर खान, गफूर खान, सबदुल्ला खान, सारी खान। खान। पछ धर्मेर लाज कुण रकाडो? शिवाजी महाराज। जसे तरार शिवाजी महाराज हिंदू धर्मेर लाज रखाडो, वो प्रमाण बंजारा में एक रामराव जी नहीं आता तो बंजारा की लाज नहीं रहती थी। रामराव महाराज, परशुराम बापू, पुतळा याडीर उदरे माईती पैदा न होय तो बंजारा समाज अंधारेमज रेवाळ। पण खरो प्रकाश जर पाडवे समाजेरो तो कुण पाडो? रामराव महाराज। कारण रामराव बिना देव दिसेनी र कती। ओरे लार छ रे पोवरारी देवी साथी। बोल भाई बोल। गळे माई रे माळा दिस भायारी मुराची रा। ए वा, वा, वा। रामरावे बिना देव दिसेनी। ओरे लार छ रे। गळे माई माळा। हे छतावाळे बिना देव दिसेनी। आहा। गळे माई माळा। ओरे लार छ रे देवी देवता मळी सत्ता। कना मळी रामराव महाराजेन सत्ता? 16 तारीख 1948 है ना, परशुराम बापू स्वर्गेन चलगो। जना रामराव महाराजेन काई दिनो? टिळा। काई दिनो? ओरे लार छ रे देवी देवता मळी सत्ता। परशु पुतळा गो, परशु पुतळा पण, परशु बोलो, बोलो नी रा देवा दिसेनी। हा। भले, भले, भले। वो पुतळा याडीन। धन्य वो परशुराम बापून। बंजारा समाजेर मा एक पोरिया तारा सरीको तारा। जग शिरोमणी सूर्य देवे सरीको देव। वाह, वाह। पैदा करतानी चलगी, पैदा करतानी चलगी। परशुरामेर वोन छटीला मळी माळा। साती देवी करली दो भेळा हुम बाळा। धर चालगी ती देवादी। जगदंबा भेजी रे वोन साई सेवा भाई। जय जयकार दुनिया रे माई करवोई। जावाजी बगाडी ती लेलाजी। अरे वा। हा, हा। हा, हो। खोळा खोळा मा जत्रा भरावलो महंत तपस्वी रामराव महाराज। जे जागेवर कळसे सारू तारीख लच, जे जागेवर देवी बेसारे करता तारीख लच, नानक्याचे खोळार माई महान मोठ जत्रा भरा जावत, जत्रा। भरा जावत। जे गोरमाटी दारूर माई तळीन वेताणी फसर पडेच, ओन लिंबू नारळ देताणी, दारू छोडाताणी, ओरे संसारेर माई सुख भोगावत, सुख। भोगावत। अतराच कोनी मेरे मित्र हो, जेन कत गोरली, आंध्रारे माई मिंडीन गोरली कच, मराठीम कच बेंडी, गोरमाटीम कच बिंडी, आणि आंध्रारे माई मिंडीन गोरली कच, मिंडीन। गोरली कच। हजारो गोरली चोरताणी चोरी करकरन करकरन गोरमाटी खाते ते सारी बंजारा समाजेर चोरी खराब खराब वात कोण छोडा दिनो, छोडा। दिनो। हजारो बीमारी बाळवर कनाव जन लिंबू नारळ आणि धुडी माईरो अंगारा देताणी सेर बीमारी हटानाको। खूब कीदो वोईर तळमळ बांधो देवळा। हटलायो जय रे पुरेर निर्मळ। काम चालो जोरे दी देवा। हा, हा। खूब कीदो वोईर तळमळ बांधो देवळा। भाटा जय पुरेर निर्मळ तात्काळ। काम चालो जोरे दी देवा। अरे वा। हा। अरे भाईयो, खूब तळमळ कीदो सेवालाल महाराजेर। जो आज 267 वर्षेरो देवळ पडपाड वेरो तो, ओन बांधो, जगदंबार मंदिर बांधो, 1.25 लाखेर कळस चढायो, तिरुपती बालाजीन जातानी नकाशा लायो आणि गेट बंधायो। बंजारा समाजेन रेन जागा छेनी करतानी बडे बडे मोठे मोठे वरून रेन धर्मशाळा काढो, धर्म। राजू दास केरो तर कवी लखुमोवी। येरी मत चुका वधोलेवी गाऊं कवी। केरो वाजा गाजा ती देवा। सज्जनो, रामराव बापूर एक भजन बोलतानी, भाग नंबर 9वा, सेवादास महाराजेर गराशार लढी, सेवालाल महाराजेर। गराशार लढी। सेवालाल महाराजेर गराशार लढी। भिडल देणी भीमारो सेवा। चालो भीमाडी कल्याण जावार। भिडल देणी भीमारो सेवा। भिडल देणी भीमारो। भिडल देणी भीमारो। जगदंबा देवी पारब्रह्म सेवादास महाराजेन कच। जना आपण को क सेवालाल महाराजेन मर्यामा सुरखंड लेगी। ओर आंगेर लड़ी सेवालाल महाराजेन मर्यामा भीमडी कल्याण ले जावच। भीमडी कल्याण ले जारो भाग नंबर 9। आणि डल्ली देशेन ले जारो भाग नंबर 10, भाग नंबर। भिडल देणी भीमारो। भिडल देणी भीमारो। ज्वालामुखी केरी रे बयान। रपिया रखे रतन वकान। वो तो जान घणो नफो कमावो। भिडल देणी भीमारो। अष्टभुजा जगदंबा देवी पारब्रह्म सेवादासेन कच, सेवालाल भीमडी कल्याण जावा। ज्वालामुखी। तारे सोबत आयेर मन घणो डर लागच। तो केलागो कहा। झापो साते नरवे रण फसोना। अन झापो साते न दलालन फसोना। अन धनु साते नर घेरो घाले। अन सुरो साते न गाडी फसोना। मर्यामा झापान फसाना की। सुरा सातेन फसाना की। मन तारे सोबत वेरण आयेरो डर लागच। तू फसाती बनायची कोनी, कोनी रे सेवा। जना भीमडी कल्याण दिल्ली मार्गेन जात ना, एकेरे प्यार 13 13 सणा वखे वाळ।